नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत है आप मन के हमारे यूट्यूब चैनल ऑफिशियल साधना में। तो मैं आप मन के लिए आज लेकर आया हूँ एक नया वीडियो, और हमारे ये वीडियो में आप मन ला बताहूँ कि संगवारी हो, अभी गिरदौरी चलत हवय और गिरदौरी में अब डबरी हवय, तो डबरी ला कैसे प्रकार से ओकर गिरदौरी करना है, ओकर बारे में मैं यहाँ आप मन ला बेसिक जानकारी देने वाला हूँ। तो आप मन मोर वीडियो में लास्ट तक जरूर बने रहिहो। और आप मन के उतना ज़्यादा सपोर्ट नहीं मिलत है संगवारी हो, तो प्लीज़ हमू ला सपोर्ट करा, हमारी वीडियो ला लाइक सब्सक्राइब करा, ताकि हमन हा आप मन के लिए नया नया वीडियो और इसी तरह वीडियो लेकर के आवत रहिथन। त हमारे यूट्यूब चैनल ऑफिशियल साधना ला जरूर सपोर्ट करा, लाइक सब्सक्राइब करा संगवारी हो, ताकि हमन भी आप मन के हमला प्यार मिल सके और आगे बढ़ सके। तो चलो संगवारी हो, हमन हा चलथन अभी गिरदौरी करे बर। तो चलो, तो आप मन ह देख सकत हव, मैं ह डबरी के पास आ चुके हव, जेकर अभी हमन ह गिरदौरी करने वाला हवन। तो हमन ह अभी एकर गिरदौरी करने वाला हन। आप मन देख सकत हव, मोर पीछे की ओर उतना ज़्यादा बड़े तो नहीं है संगवारी हो, बहुत ही छोटे से डबरी हवय। तो मैं ह अभी गिरदौरी करने वाला हूँ, तो आप मन मोर वीडियो में बने रहिहू। और कैसे प्रकार से मैं ह अभी गिरदौरी करने वाला हूँ ये डबरी के, आप मन ह देखू, बहुत ही सिंपल है संगवारी हो, बहुत ही आसान तरीका है एखर गिरदौरी करना। तो आप मन ह वीडियो में लास्ट तक जरूर बने रहिहू। तो संगवारी हो, सबसे पहले ये अपन ला अपन मोबाइल के जो ऐप हवय DCS Chhattisgarh, ओला ओपन कर लेना है और साथ ही साथ ओकर बाद यहाँ ये कर लेना है संगवारी हो, नाम पता सब यहाँ दिखत हवय आप मन ला। तो ऐसे नहीं दिख पावत है संगवारी हो, त मैं हा ऐसे करने वाला हूँ संगवारी हो, काबर कि अभी धूप हवय तो अच्छा से नहीं दिख पावत है, मोबाइल के स्क्रीन जो हवय आप मन तक ऐसे नहीं दिख पावत है संगवारी हो। एमा मोरे फेस दिखत हवय और मोबाइल जो है फुल ब्राइटनेस करे ओकर बावजूद भी नहीं दिखत है। तो सबसे पहले आप मन ला अपन जहाँ डबरी रही वहाँ पास ला क्लिक कर लेना है संगवारी। ओकर बाद क्लिक करे के बाद आप जेकर भी डबरी हवय ओकर नाम हवय संगवारी हो, आप मन ह देख सकत हव अमित बघेल ऐसे कर। तो सबसे पहली संगवारी हो, आप मन ला ऊपर करे के बाद आप मन ला मिल जाही गैर कृषि उद्देश्यों के लिए उपयोग की जाने वाली भूमि। तो यहाँ आप मन ला एकर नीचे में जस्ट ऐड एन एरिया आ जाही, ओकर ऑप्शन ला क्लिक कर लेना है। ओकर बाद यहाँ एनिमल शेल्टर और पशुशाला, तो यहाँ तो ये चीज़ नहीं है संगवारी हो। यहाँ फैक्ट्री और कॉटेज इंडस्ट्री, तो यहाँ ये भी नहीं है, हाउस भी नहीं है, और ये पॉन्ड और लेक है, ये भी नहीं है। तो सबसे पहले आप मन ला ट्यूबवेल के जस्ट नीचे में वाटर टैंक हवय, यहीं आप मन ला क्लिक कर लेना है। वाटर टैंक करे के बाद आप मन ला यहाँ क्षेत्रफल जो भी यहाँ आप मन ला शो करही, जहाँ यहाँ मोला शो करत हवय संगवारी हो, 0.0240 वर्ग मीटर दूर में यहाँ के क्षेत्रफल हवय। जो ये डबरी दिखत है आप मन ला, ये पूरा डबरी फैले हुए हवय 240। तो यहाँ फिर तस्वीर लेके ऑप्शन है संगवारी हो, तो यहाँ तस्वीर ले लेना है, तीन फोटो ले लेना है। जैसे कि मैं यहाँ आप मन देख सकत हव, मैं मोबाइल के माध्यम से तीन फोटो क्लिक करने वाला हूँ और ये करत भी हूँ संगवारी हो। ये देख सकत हव आप मन ह, ये तीन फोटो क्लिक करे के बाद आप मन ला ऐड ना एरिया में क्लिक कर लेना है। ओकर बाद अगला ऑप्शन के ऑप्शन आही तो ओला अगला कर लेना है। और यहाँ परती बंजर या खाली पड़ी जमीन, तो यहाँ भी आप मन ला नहीं कर लेना हवय, काबर कि यहाँ परती जमीन नहीं है और पानी यहाँ भरे हुए हवय। और सेकंड में और भी ऑप्शन है, is there any area which is already harvested, तो यहाँ भी आप मन ला नहीं कर लेना हवय। और यहाँ पेरेनियल्स में नहीं करना है, बिएनियल्स में भी नहीं करना है और सीजनल में भी नहीं करना हवय, काबर कि यहाँ कोई खेत खार नहीं है और ना ही कोई फसल बोए गए है संगवारी हो, इसलिए यहाँ आप मन ला भी नहीं कर लेना है। फिर अगला ऑप्शन में क्लिक करे के बाद मैं मीडिया फाइलें और अन्य डेटा सत्यापित कर लिया है, तो यहाँ आप मन ला टिक के ऑप्शन ला क्लिक करके क्लिक कर लेना है। ओकर बाद बचाना के ऑप्शन है, यहाँ बचाना कर लेना है। और ये हमार सर्वे हो चुके हैं, आप मन देख सकत हो कुछ ही मिनट बाद सर्वे होने वाला है। हालांकि तो यहाँ नहीं दिखत है स्क्रीन में, काबर कि धूप जो है पड़त है, एकर वजह से नहीं दिख पावत है संगवारी हो। ये देख सकत हो हमार वीडियो जो है सफलतापूर्वक ओके हो चुके हवय। तो आज के वीडियो आप मन ला हमार कैसे लगिस हे, हमला कमेंट करके जरूर बताओ। साथ ही साथ आप मन हमारे यूट्यूब चैनल ऑफिशियल साधना में नया होहू, तो हमारे वीडियो ला लाइक सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। तब मिलथन हमन हा नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।